अरे बाप रे बाप बुझा ताटे न आखि गाड़ी से उतरला के बाद कतना पैदल चले के बाटे। यही से तो आदत लगावत तनी कि अब रोज रोज आइब नैहर आ यही जा अपन खाइब। कौन जे मार हमार भाई भौजाई बाड़न जा। अरे भतीज पतोह बिया भतीजा बा हमार जवन को हम जवन लिए यहाँ से करिया से ऐसे में उहन की एगो फुआ बानी। आया अपना घरे बताव हो आदमी ए तू करी मुर्गा मछली खाई तो रुपया ना लगी। रुपया लगबे ना करी एकरा से बड़ी फुआ अरे गोल लगता नहीं फुआ। अरे राकेश हम तबे से देख उतर के वही जा सिंगही चट्टी आ हे हिंगने आवतनी बीचे बीचे जान जे बबुआ पैसा वाला बैग हमारे गिर गइल बा। तोरा फोन ना करे के चाहिए अपना भतीजा पर। रिच अरे हाथवा में तो लेके घूम चलतनी कि केहू लौकी तो फोन मिलवई थी केहू लौकबो ना कइल। ऐसन हमर तकदीर खराब बा। चल रिचार्ज हम डाल देते नहीं ठीक बाटे। जानता कि नंबरवा दे के फोन लगावई थी। घरों से निकले के समय फोन करवा देवे के चाहिए कि हम हमर बच्चा बा तो हर फूफा चल गइल बड़न कहीं जन ल आए में रिचार्ज ना रहल कि तारा के फोन करी आ जान जे बबुआ बीच में ओने बैठल आ जान जे अतना तेज भूख लागल बा न आ कि मन करता कि तनी मुर्गा है चाहे मछली कौनो चीज मिलित ना त चुटुक से बबुआ 2 रोटी अधिका चाहे भात एक थाली ए फुआ तू सबसे तेज बाड़ी किस्मत के आज बनता मुर्गा। आय हो राम जी आय हो दादा तोर किस्मत हमेशा तेजे रहेला। ये कहाला कि आपन अपने होखेला दिल से केहू के चाहत उ आँखी के सोझा आ जाए दिल से हमें बबुआ बताव तनी कि बड़ी भूख आइल बानी। ये फुआ चल तू जल्दी चल आ देख फुआ भतीजा और फुआ के व्यवहार बनल रही प्यार बनल रही। हाँ ये बच्चा कोनो दुश्मन काट ना सकेला हाँ, बात के। जानते बाड़ा कि ये दुनिया में न तहर माई है न तहर बाबू है जी हमार भैया भौजी रहतन जा तुम हे तना दिन पे आई थी ना फुआ तू काहे रो तड़ी देख काहे छोट रहनी तो तू हमरा के पोसली पोलाली अपना गोदी में खेलली फुआ तू रो तड़ी के हमरा के अच्छा नहीं खेल लगत। तू चल त मिठाई लेके आवत नहीं की तो उनका नाम पता नहीं मनी आंसू तो गिरैबे न कर। तू चल फुआ हम तन खेतवा से आवत ठीक न लाय अबे कहता मिठाई लेके आवत नहीं अभी कने कहता कि और दुकानिया रास्ता हम पड़ेला। चुप रह तू काहे रोवत रे मुर्गा मनल चल अब खाई जा चल चल घरे चल खेते का जाए के बच्चा जान तनी माई के याद आवत चुप रह मत रहो चल चल रोल गाँव में चल चल का कर मिठाई लेके आए रहती जब पैसा वाला बैग गिर गइल बा तो गोइल का आगे रे का कहीं रुपया धल बा रुपया ले तो मैं बेटा पतो इनके कामे ना आई। चला मुर्गा तो बन गइल जल्दी जल्दी चौलावा धो बैठा दे आकि पाक जाना तू वहाँ के आइब न तो भूखैले आइब कब कि अब ले तोहर खानवे नहीं खे बनल कहीं के कर तो फोन आवत खिस बड़े लगता हो तन में काम करते दिन भर हमार बहिनिया परेशान कइल करती फोन क के ए बार समझावत नहीं बिना काम धंधा का बाड़ी स न तो खाली हम जाके हमरा के रख दड़ी स इहो के काजे नी कहां चल गइली। ए पार्वती काजी देखी के कर फोन ते आवत अरे फुआ आ गइली। फुआ हां फुआ आ गेल फोन आवता का देखी तो आई तनी पनी चला देई। अरे हई तो उनकर फोन आ काली चरण के देखो बतिया लिया का कहतन लागत कि रउआ दिल दिमाग में उहे का घुस गइल और मेहरारू हम जब तक नहीं किया नहीं अब फोन फान आवेला काम धंधा देलन फुआ आवतड़ी हुए होतनी आ भाग संजोग ई देखो कि मुर्गा बनता आप फुआ के मुर्गा पसंद बनी नियर आइल बाटे बस चावल बनावे चलाई त पनिया तनी जल्दी से बैठा दी घर गेले बबुआ अरे तू ही न कल आई दादा चाव घर खातिर गोल लागत नहीं फुआ खुश रहे बड़ा ढेर दिन पर जी बतइबो ना कोई नहीं है आ गई नहीं है आज बाबूजी एगो रास्ता में बुझाई त हमरा के अजी फुआ जी कोनो गलती हो गई ना मनी से भौजी के याद आइल हवे भैया भौजी दुनिया में नहीं कहूं जाता तनी मनी उ लोग के दुआरी पे आइल बने रे हमारे नहीं रहता का हो या तइबे न करी बात सुनबू कि फुआ के गोड़ गोड़ पानी से धोबू ना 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 चली ना फुआ जी बैठे हम रउआ के पानी नहीं लेके आवत जान जे है ना आकी बन गेल मुर्गा ना गम कहता के
देखी ना सुबह हम मुर्गा मन कैले रह त कनी के जीजा 1 किलो मुर्गा लेके आई त लेके यहाँ बनिए नहीं रहल बस चावल बैठावे के बाटे राम देखत रहना हां कि हमरे के सब मिले चल चल आवा, पहुंच आवा, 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 जल्दी आवा। फुआ के गोड़ पानी से धो ठीक ना और कटरा में लेके सही कहेला कि जब भाई भौजाई रहेला ना त कितना अच्छा लागेला ना रहेला त खड़ेला अब फुआ के गोड़ डलते घर में कितना ना बुझाइला देख फुआ भतीजा का जोड़ी या भतीज पतो के जोड़ी अगर हमेशा प्यार व्यवहार बनल रही ना तो केहू ना रोक पाई ना कबो टोक पाई। फुआ जी के महसूस ना होखे देब ना कि हाँ उनका भाई या भौजाई नहीं खा जा उतना सेवा सत्कार करब समझनी त ठीक बा जा पानी लेके आवा गोड़ धो। चलाई चलाई त तनी अरे तोहार अभी बकिए बा का चावल धो ऐसन बतिया देनी लागेला कि हम मशीन है ना तुरंते बना दे हम लेके आवा। हाँ ये दादा बैठा दिए ना समारदा मौगी है जा हमारा के का कहल जा चप्पल किने के कहानी छोड़ो ता कुल में कच्चा माड़ा मरद ना किनलस 1 रुपया के ना थू चाहे ला के हमर लाग आज लिया के खियाई तो तरसती है जाय ओइती लेकिन जाय दयाल बन त सेवो होई आ जौन मन करते हम खाए के मांगम त बनैयो के खिएबो करियो स जाए तो 2 पैसा बचाबे करी हमारो कोनो बात नहीं हमार बेटा पतोहिन के कामे आई तब हमार पतोही कोई की सास हमारा जी का ये कनिया का ई सब के का जरूरत बाटे कौन कहीं कि रोज रोज हमरा घरे आवत तनी बताई ना पतना दिन पतोई नहीं है रोज जाए तो हमारो पतोही आ जाइए कनिया बता जइबू त खूब गोड़ धोई आए भगवान तहरा के हमरो उम्र लगा दे त माने कि हम आइल गल छोड़ आई दे दादा बड़की दीदी हऊ हो तार धोवाई ना अही दादा बिछिया दब ढिलबे करिया में दीदी हा उड़वा दे जीवे अब मछिया फोन जाला। कइले रहवा चलिए का नहीं करी? करी ना बतानी ना ते हम बेसी ना मंगा के बनैले रहती 2-3 टाइम रहुआ के देले रहती अच्छा कोनो बात नहीं के कोनो बात नहीं के जाए तो बेसी के का बात बाटे हम खा लेम तो जाना कि सभे खा ली हलस का है तब का जी बूढ़ पुरानिया के आहिए कनिया आपको खा जी ठीक बनी आ ठीक है बाड़न हो रहता छोड़ता रहता धज के फुआ जी के करा पर लाइन मारत नहीं आ बा खेला बढ़िया बढ़िया आदमी बेहोश भइल जी नाही जान जन आहिए कनिया में बड़ी दुख के बात बाटे देखा ना लइका उनके कुछ तो हरी ना लेके आइनी हमी परसावे गड़िए में छूट गइल बा या कोनो बात ना रहुआ सही सलामत आ गइनी ना हाँ, रहुआ ये से तो बढ़ के बात कुछ बाटे। नहीं खे ठीक बना हां कहीं एक नया नया लागत खरीदनी का हाले के हई सही कही कि रोल फूफा गोल जी ह। सरकारी नौकरी करतानी त खूब न किसिम किसिम के ना हतानी भगलू। पहिनतानी कि का कहे अरे नाम बा सरकारी ना काम है दादा सब दुनिया जाने लगे सरकारी काम ना सरकारी रहे तो राज न रजती एक कनिया में कनी चले त आराम आराम करी खाना वाना निकाल दे लिया मन तनी तनी हिंगा खा के पानी पी ले तनी जान तरू काहे ने काहे हमर बुझाता कि ना बचम जानलू आता में हमर मांगो ताटे कि तनी मारे आपके भूजल दुश्मन जी आइन काहे डाल ऐसे दे कहत बड़ू पानी त हाँ तन में डाली देले रहे अच्छा तो कोनो बात नहीं वो होंगे ना खा सके लिया तनी एगो लिया बैठी लिया तनी पानी लिया जानता रू इहे ना बात बा काता ना जा फायदा बाटे आ बेग हमार काहे खातिर गिरो राम ना करस के हमार बेग गिरो बेग तो हमारी बेगे में बाटे आ ऊ बेग जवन 2-4 पैसा बाते उन बेलाउंज में ले ले बनी का जो है जाती है देखा तो एक बोली पर गोइल मुर्गा लियावे साजी खाने को हम बबुआ शिकार लियाओ बकरा के शिकार तनी खाइल जा अब मरद हमार होने आराम से पड़ो पतो ही उतार दे तबे टेंशन बाटे कि कही कि का दौड़ दौड़ नहीं हर जाओ अभी तो भाई अपना मन के राजी दाल पकाई की भाजी लिया कनिया में गैस बना दिहलस कुछ कह एगो ही तो हिया पतो ही बाकी बहुत बढ़िया ही व्यवहारिक है बेचारी मुंह में मुंह मिला के रहेले खूब खाइम दबा के रोहम कॉमन घर में मार बिलाए वाला बाटे खैले ला न सब दुनिया बाटे दुनिया खैले पर टिकल बाटे काहे देरी लगावती है ये दादा नहीं खे सिझल का हो सीज गइल बा जी फुफा जी हम जाने ले के पानी पी ली रउआ नमकीन बिस्कुट ना खानी ना रहबो ना कोइला अभी यहाँ के भेजनी है तो कहतन कि जाते में टाइम लगे तले मुर्गवे का दे दे मुर्गा कनिया हाँ बुझते रहनी है तो
आ कनी रउआ खाई हम बेगवा रख दे तनी घरा में तनी छता पर गेहूं पसरले बानी कने बानर आके जुठार मत देंसा तनी खाली देखले आई ठीक बा जी जा दिक्कत है परेशानी है तो बोलाबे खाली ठीक है बा हम मुर्गा देले बारी बबुआ हले न खे गोल गेहूं चलावे छत पर से आवत नहीं ये कहू मंजू को पीछे नहीं खे देले यो काम करतनी उ का जानते उ तो जानते भी कि मुर्गा खातरी लेकिन का जानते कि काढ़ तनी जातनी ही में काढ़ के आ खा लेबे जा तनी बढ़िया पीस बीन के एकदम निकालम ये कहू डरियो लागत है ये दादा कहे कि देखा फुआ ऐसे ऐसे करत अरे डरियो न बा ये भाई करेजिया रेजिया नखे का मिल तो बा कहाँ का डाले ले बिया न पत्थरिए बा न कुछ बा आराम से जब बैठ के खाए क्यों ना बात नहीं के आराम हाँ बात तोरी खाए रहा हाँ ये भगवान मुर्गा वही गने छोड़ के चल गइल रहनी कने जरूर ना ना गइल त इहे करतनी जी फुआ जी अरे वो तो मुर्गा निकाल के देले रहनी हमी ना अरे मोहब्बत रहा जर गए जरूरत रहा पानी डाले नहीं मन हम पानी डाल के गइल नहीं कैसे रहो बतिया बतानी जी अरे मैं कहाँ पानी डाल के गइल हूँ अब बताई तो झूठा ना कर दे हनी हाय। हां रबो के कुछ बुझाता आवे अरे बच्चे गेहूं पसरा गई पसरा गइल अरे वो के जब निकाल के देनी तो ये चोरी से खइला के ना का चिकल ना चिकल अभी नीमक चिखत नहीं अब बक नामे हंसवादी हनी बताई तो कतना हम धदाई लेके एबरा मुर्गा लेके आई है ना पुआ जी आइल बन त कल जाके बकरा लेके आई अरे वो तो एकदम खात रहत नी चूड़ी तरह बनावत नी वही गने लाज नहीं खे लागत जी आइला शरम घर के पिगल बनी यही खातिर आइल बनी दवा पेट में अच्छा समाइल बा अजी बुच्चे के पापा अब आक मजाक कोनी हो सुना तनी अरे का चिल्लाते रे का बात है यही पर कहब ना कि हमरा काका फुआवा के देख के जरूरत या उल्टा सीधा बोलत यही बताई दे चूल्ही तर बनाओ तड़िए खा तड़िए कि त निकाल के जाके हम मुझे के देख त गइनी छत पर हैं तनी सो आंखी से ऑन बनी त निकाल के खाए लगली इनका लाज नहीं खेला जाई ए फुआ जी देख रे बाबू देख हम ना देखी त ओही हाथ छुआ तड़ी वही हाथ छुआ तड़ी त अरे ता वाह अरे बन जाला तब न खाई जाला झूठ न हो जाई चूल्हो झूठ हो जाई खाना दाना ना हो तो ए कनिया तारा लागत कि माने हम मुर्गा मछली ना खानी हमर त घरे एक बेर आला त दू बेर धर धर बाबू धर ना खानी ल धर काहे नाम जगावत तनी जब जुठाल देन त और जुठावा कोई खाई हैं खात रहत तनी बबू खा ले हमरे मुंह में ढोला पड़ल बांस ए फुआ 1 किलो आइल बा तीने आदमी बेकत बाटे हां देखी खाए पिए के तो मांग के खाई कौन आ जी चोरा चपरा के आई हो दादा आई रे बाबू तोर मेहरान कर के मुर्गा का चोरी लगा त मुर्गा लेनी हमी ना है थरिया में तो माटी है त ईटा पत्थर रखल तूर के यही के दुगो कल में त मुंह में कुछ डलला हूं नहीं खी अरे गेहूं ही चलावे चल कर ले जोरत रहल मोह के लगल त फुआ मतलब पतो से मांग ले रहती हाथे से निकाल के तू बैठती त खइती ठीक बा हम अपन बकरा खा लेल मैंने हमके मत दिए तहरिए न कहा नाम बा अभी शुरुआत आते आवत अपन लूर सहूर ते खा दियनी कि हमारा पेट में होता ने चूहा कूदे न अब ई हो बताओ जर जेता आदमी ना जर जाई त यो आए में कोई जर फोन चल हट से चल हट हटा बा कि नौता देवे के पड़ी अरे, के काहे तू बोल चुप रही रबो के ना बोले नहीं ऐसे तो लोग फायदा उठावेला ठीक बा कोनी और लेके आओ तनी तोरा के जो औरे कहां से और कोई को मुंह नहीं के घर में ही नहीं को मुंह बटे जा तो बाबू शिकार लिया आवा है ना बताओ तनी चुस्ता जक लिया बना के देतन त खा लियो राक्षस कहीं की ना बोला जाला चुपचाप रही हमसे मत बोली ढेर अब लइकन वाला होके इनकर जा ये रहल लोग बा। सब रहेला ना त मम्मी जी रही जिंदा रही त इनका पे गुसियाल करब कौन की ए कौन ये जाना तड़ू चोरा पछरा के इनका खाए के आदत तभी भी हम बहटिया देहनी लेकिन ये बार त हम आंखी से देख लिहनी इनका के जाए तो कोनो बात नहीं कि हमके एगो पीस कम दी है ठीक बा कहे के मतलब ये भइल
ई जाए ना तो मन कर तो फिर आज लिया गलत दे। आदमी के गलत नहीं कह सकत, सिखा नहीं सकत उनका के, तो कह दिन कि एगो पीस कम दी अब हम कह दे तो तू समझ गलत बा। कोई दिखे हमरा घर में गुजारा नहीं के, बोरिया बिस्तर बाना से लेके जास। अरे अरे फुआ हमरा के बचपन में गोदी में खेलैली हो, त का करी? का नाम है, खिलौना हमरा के देहली हो, आ तू कहत हो कि आज के बाद वही है ना कोई से फुआ कुछ करन समझ के उनका ना धरवा बोल। बा मां, अगर सरकार चाहे दी तो बहन के भी हिस्सा हो सकेला। अरे जाई आपसे बतियावला पैदल गइल कुल बराबर बा, जाई हटी। अब एगो पीस उनका के हम ना दे सकिन, अब ओकरा खातिर खुश रही चाहे नाराज रही। ठीक बा, तो हमरो राय सुन लो, हम खाए चाहे ना खाए लेकिन फुआ के खियाई। एमे पानी लेके आई। ठीक बा, लेके आओ ना, तो जा तू ही लेके आओ जा। अरे तो भुला जब कि तू हमार मरद हउआ, फुआ के देख लिया तो उतरा गइल आ धरती पे तहर गोड़ नहीं खे। अरे ई मरद ना हमरा माथा के दर्द भइल बा, हो दादा जियल दुश्वार कइले बाटे।